विकसित भारत संकल्प यात्रा केंद्र सरकार दिएं बक्ख-बक्ख स्कीमें गी लोकें दे घरें तगर पुजा करदी ऐ। घरें तगर पुजाने दा मतलब ग्राएं-ग्राएं, नगरें-नगरें तगर जाइयै लोकें कश पुज्जियै उनेंगी इनें स्कीमें बारै जागरूक कीता जा'रदा ऐ। इस यात्रा दा मकसद समूलचे मुल्खा गी ते 140 करोड़ देशवासिएं गी तैयार करना ऐ 2047 तगर भारत गी विकसित मुल्ख बनाने दे लक्ष्य गी हासल करने लेई ते उंदे लेई उंदा योगदान हासल करने आस्तै। भारत इक विकसित मुल्ख तां गै बनी सकदा ऐ जेकर ओहदा हर इक नागरिक आत्मनिर्भर, अपने पैरें पर खड़ोते दा ते खुशहाल होग। हर कुसै गी बुनियादी सेवाएं दे कन्नो-कन्नी होर दूइयां स्हूलतां बी दस्तयाब होंगन। एहदे लेई देशवासिएं गी कम्म रोजगार दे मौके, बक्ख-बक्ख पेशेवराना सिखलाई ते हुनरमंदी कन्नै लैस करने, उंदी समर्थ ते क्षमता दा राष्ट्र निर्माण लेई इस्तेमाल करना। जेकर ओह करसान न तां उनेंगी सरकार दिएं स्कीमें राएं फायदा पुजाना, इक चाल्ली नै उंदा हत्थ फगड़ियै अगड़े बधने च मदद करना, बेघर लोकें गी मकान बनाने च मदद देना, गरीब लोकें गी मुफ्त जां रियायती भाएं उप्पर राशन उपलब्ध करोआना, देसै गी साफ स्वच्छ बनाने च उंदी मदद लैना ते उंदा मार्गदर्शन करना, उनेंगी प्रदूषण रैह्त म्हौल च जीन जीने लेई व्यवस्था देना, यानी हर ओह सुविधा ते व्यवस्था देना जेहदे नै हर माहनू इक बेहतर जीन जी सकै। अच्छी तालीम बच्चें गी थ्होऐ, उंदे अंदर साइंसी सोच विकसित होऐ, उनेंगी शोध अनुसंधान दे सुद्दे मौके थ्होन, महिलाएं गी आप सहायता समूहें राएं, सहकारिता राएं उंदा सशक्तिकरण, गरीबें लेई मुफ्त गैस कनैक्शन, समाज दे कमजोर तबकें दा विकास, जनजातीय समुदाय दा विकास, उनेंगी मुखधारा च आनना, उनेंगी बी सुविधाएं दा लाह पुजाना ते इस चाल्ली ओह सब्बै कारवाइयां जिंदे नै इक-इक भारतीय गी देश दे विकास च योगदान देने दे काबल बनाना। इयै ते मकसद ऐ विकसित भारत संकल्प यात्रा दा। हर इक तोड़ी पुज्जना, हर इक गी जागरूक करना ते हर इक गी सशक्त बनाना, कीजे जिच्चर देश दा इक-इक नागरिक विकसित नेईं होग, उच्चर भारत विकसित नेईं बनी सकदा। ते इस मकसद गी हासल करने च इस चाल्ली दिएं यात्राएं दी भूमिका अपने आपै च बड़ी महत्वपूर्ण ऐ। समीक्षा समाप्त होई।